नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त बहुत ही बड़ा खुशखबरी बा कि हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बहुत ही कमाल के वीडियो गाना भगवान तेरा धंधा और बढ़ाए के ऑफिशियल वीडियो टीजर आ गइल बा। जी हाँ, वीडियो टीजर रिलीज हो गइल बा, प्रीमियम लाग चुकल बा एकर आज शाम 4:30 बजे के, यानी कि सिर्फ 1 घंटा रहा था। और ये 1 घंटा बाद अंकिता फिल्म यूट्यूब चैनल पर बहुत ही बड़ा धमाका हुई खेसारी लाल यादव और शिल्पी राज की आवाज़ में, जो ना गाना के नाम बा भगवान तेरा धंधा और बढ़ाए। आर्या शर्मा जी के म्यूजिक बा, विजय चौहान जी के गाना बा लिखल और वीडियो टीजर आ रहा बा बस कुछ ही मिनट में। जी हाँ, 4:30 में अंकिता फिल्म यूट्यूब चैनल पर एक ऑफिशियल वीडियो टीजर आप लोगन के देखे के मिल जाई। आप लोगन के का हमनियों के देखे के मिल जाई और ओकरा साथे एक जौन फुल वीडियो बा ओकर रिलीज डेट के अनाउंसमेंट भी हो जाई। तो आप लोग बनर हम 4:30 बजे जरूर देखम अंकिता फिल्म्स यूट्यूब चैनल पर भगवान तेरा धंधा और बढ़ाए फुल वीडियो टीजर खेसारी लाल यादव और शिल्पी राज के आवाज़ में। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।